झारखंडी जोहार साथी मन, मैं कृष्णा रोरे देखत ही अपन YouTube channel Krishna sir GS knowledge में। तो चलो साथी मन, आज हमरे नागपुरी में शिष्ट आधुनिक कथा में जो या जे कहल जाए पंचम साहू बटकर लिखल भोटांग डहर कहनी है, जे बहुते मार्मिक है, जे रौर मनकर सामाजिक अवधारणा के कहो न कहो समाज के एक नया एगो नवा शिक्षा कर देवे कर कोशिश करत हैं। और ईसन कहानी संग्रह काटी कहानी संग्रह से लेवल जाए। तो चलो देखत ही पंचम साहू अपन ई कहानी संग्रह में का कहे चाहे ना। तो कहत है कि माँ कर महीना है, मुंह अंधार जो परई जाए, कायले साँझे बेरा से बदरी तोपले रहे, रात बेरा झीसा बूंदा होए रहे, कनकनी हवा ससुराल बहत रहे। कहते माँ का महीना है के मुंह अंधार होए नजो का होत है परई जाए। और कायल साँझे बेरा कहे के एक दिन पहले से कहो साँझ बेरा से का होला कि बदरी मने तोपले है, कहे के बादल चारों दने छाल है और रात भर बूंदा बांदी पानी होते है और उसने कनकनी हवा बहत है और रात सगर ठंडा लागे, रात सगर कनकनी हवा बहते जात है, जाड़ मुरुख लागत है और कनकनी कर मारे कर गोड़ हाथ सुन हो जाए। कहते कनकनी इतने ठंडा है, इतने ठंडा है कि पैर हाथ का हो जाए, सुन हो जाए, कोनो कामे नहीं करत है, काठुआई जाए। सब के हर ऐसा चर्चा करत है, पंचम साहू करत है अपन भोटांग डहर कहनी में बतात हैं। सब आदमी बस के ठिन बैठल है के खो बाहरे निकसे कर हियावे नहीं हुआ थे। कहे के मन है कि सब आदमी बस की मने आई लेकिन बैठल है, अपन अपन घरे बैठल है। अब कोइयो आदमी घर से बाहरे निकले कर मन के हिम्मत नहीं हुआ थे, साहसे नहीं हुआ थे। अचके खोर में कोनो छौआ कर चिचियाए सुनालक। अचके कर अचानक कोनो छौआ के का होलक चिचियाए सुनाते खोर में। आदमी मनक धम धम हिटे कर साढ़ा हूँ सुनाए लागलक। जू में भावना होए लागलक कि भला एते जाड़ में अंधारे के केकर घरक कौन छौआ खोर में का चाड़े निकल है और कांदा थे। कहते खोर में छौआ कांदा थी कर आवाज सुनालक। आदमी उनका धम धम चले कर आवाज आला आवत है। जू में के वैसन बुझालक, भावना होलक, ऐसन लागलक कि एते जाड़ में अंधारे बेरा केकर घर कर ऐसन छौआ है जो खोर में निकल गेलक, चाणे जल्दी निकल के जाए के निकल जाए और हुआ कांदा थे। अचंभित हो गया। जीवनी सहालक उके कहते जीवनी सहालक खने दूरा के एक ठो केवायर में जो हल्को कर के हुलकलो। कहते छलको कर के ऐसन जैसे कवाड़ी मन के और मन के घर और दरवाजा मन के खोल के किसन तनी सुन देखे ना वहे लखे देखल है तो ओकर पूरा गतर सिहर उठलक, यानी काँपि गेलक ठंडा से। मंगरू हुसरी और उमनक तीनों छौआ डरंग डुरंग जात हैं। मंगरू गोटे के मैलाल फाटल बरखी के ओढ़ है, जे बरखी फाइट के छेचरा हो जाए है और ओकर आरा आरा बाती नियर झुल झुल जाए। कहत है मंगरू हुसरी है ओकर तीनों छौआ मने डरंग डुरंग सीधा में डुरियाते जे जात है से जात है। मंगरू गोटे के मैलाल फाटल बरखी के आके ओढ़ दे है और वैसन बरखी है जो फाटल है छेतरा वाला है और ये उसने छेतरा है जे दिया बाती में कैसन बाती बनाल जाएला ओहे बाती लखे झिझर जाए कहल जाए झूलत है। उसे घर गृहस्थी कर सब चीज वसूद के बंद भार जोर में करके वो बोहले है। अब घर वस्तु के सब सामान मन के का करलक भार में बह ले अब बोही के चला जात है। उसरी मुड़ में गोटे के फाटल पटिया में मेरल मोटा के बोई है और छोटका छौआ के बेतराए ले है और जेकर मुंह बटे अपन नन्हिया लुगा कर अचरा के उ ओढ़ाए दे है। अब कहत है यहाँ कि हुसरी जे है मंगरू कर जनाना है वो गोटे फाटल पटिया में का कर है मेरल सोप सामान मन के मोटा जोटा बांध ले है और मुँह में बोई के जात है। एगो अपन छोट छौआ के बेतरा में ले ले है, ये छौआ के बेतराए ले है और अब उ छौआ कर बेतराए तो मुड़ में का कर है अपन अचरा के जो नन्हिया अचरा है साड़ी कर से के ढाई दे है और ओढ़ाए दे है उसमें चलत है। और मंझला बाबू ठठवा मार गमछा के ओढ़ दे है, ठठवा मार एगो ठेठा गमछा के का कर दे ओढ़ दे है और जलखरी में गोटे के डेगची के सोटा में बजाए के कांध में टांग ले। अब सोटा में ऐसन किसन सोटा लंबा दे ले टांग देना ऐसन गगरी ऐसन लटकाए दे है डेगची के कहल जाए ये। और का करत है सीधे सोटा में का कही रहे टांगे और चलते जाते। मैया तो ठेठ मुंगरे है, मैया ठेठ मुंगरे है कोनो पहनी न के ठंडा लागत है कहत है कोनो ओढ़िए न के वो पहनी होई तो ओढ़िए नहीं होई। फाटल एखन लहंगा के ओढ़े के ले धैर है। फाटल एगो लहंगा है, ओके ओढ़े के लके धैर ले है। से एक ठो खूट हाथ में और दूसर में खूट भुइया में लेसरात है। अब एगो हाथ में धैर है, का के धैर है? तो फाटल वाला लहंगा के धैर है और एगो हाथ भुई में, कहे मन जब भुइया में, जमीन में लेसराते जात है। कनकन के जोर से छुआ हिटखे नहीं खोजत है। इतनी ठंडा है तो का के हिठी हिटखे नहीं खोजत है, जाइके नहीं खोजत है। माय हर पटराए के हाथ से इशारा कर के बोलालक तो छुआ कांते पाछे घूरे के लागला। अब माय हर बोलात है कि आओ आओ कही के, तो जिसे माय हर बोलालक ओके कांदत है और पीछे भागत है, जाइके नहीं खोजत है। इतनी ठंडा है तो का के जाई छो? कोइयो आदमी या गरुए, छगरी, कुकुर कोइयो रही, ठंडा में कहूँ जाए तो जाए के नहीं खोजे ना, घुड़ आए के अपन जहाँ रहे के उहे रहे खोजे ना। तो उसने हियाँ बताते अनसाय के देखू का होलक। माय हर जखन अगुआए लागलक तो छौआ हर फिर छिचमिचाते चिचियाते कूद लेल आ मोय गोटे के घर के जाय के मुँह फाड़ के एकटक देखते रहलो। अब हियाँ कहत है कि देखू, छौआ हर का होलक, इकर माय जिसन देखू जखन और आगे बढ़ गेलक तो छिचमिचाते कांदत है और कानते कानते भी कूदते फिर चल आलक अपन माय जगह। और ई कहते, मोय का करत हो गोटे परिवार के ने, मंगरू के, भूसरी के और ओकर तीनों छौआ मन के और हर में ऐसन अपन मुताई के फाड़ मोय देखत हो और ई मने जात है। ईसन के कहत है? तो देखो, ईसन जे बात है नी से पंचम साहू कहत है कि ई जे मंगरू होलक, भूसरी होलक और ओकर तीन गो छौआ मने, तो ई मने भोटांग डहर जात है, अपन कमाई खाई के ले जाते हैं, दोसर जगह चल जाते हैं, तो उकरे चर्चा की ई कहत है। फिर का कहते हैं, मंगरू देवमन ओहदार घर धांगर रहे। मंगरू केकर घरे धांगर काम करत रहे? तो देवमन ओहदार घरे उ का करत रहे? धांगर के काम करत। धांगर कहे माने नौकर कर काम करत रहे। मंगरू कर बाप उकर जन्म से 2 महीना पहले नुकसान हो जाए रहे। कहते मंगरू के जे बार जन्म होए के ला रहे, ये नहीं होए रहे, सेकर से पहले 2 महीना पहले मर जाए रहे, सिराए जाए रहे, माने मर जाए रहे। आयो हार हूँ छूट होते ये छुट्टी पाए जाए रहे। मंगरू कर हिया आवे उकर माय कर हिया से जाए के दुयो काम संगे नहीं मर गेला। कहत है उकर मायो हार का होला, जे बेरा मंगरू के जन्म भेला, जन्मलक से छूटा हो गेलक, कहे मने जनम गेलक, सेहे बेरा उकर मायो, मंगरू कर मायो सिराए गेलक। कहे के माने ई आहे कि मंगरू कर मायो हार का होलक, मर गेला। देखू, इकर बापो मर गेलक इकर जन्म से 2 महीना पहले। अब इके जन्म देते इकर आयो है सिराए गेलक। माय मने आयो कहत रहे। गांव घर में देखब कि बहुत आयो कहे ना अपन माय के, तो आयो हर सिराए गेलक। अब इकर ऊपरे बहुत बड़ा विपत टूट गेलक, तो बालक छौआ। अब देखू का होलक। टूरा मंगरू के उकर नानी हार लेगलक और कोआ छुए पिलुआ नियर पोइस बढ़ाए लागलक। कहत है कि ई टूरा जे मंगरू हो गेल, अब टूरा हो गेला, माय बाप मर गेलक तो टूरा हो गेलक, तो मंगरू के ले गेलक? इकर नानी हार ले गेलक। ई पिलुआ छुआ रहे, ओके पालक पोसे के लागलक। देखू, दूधक राजू छुआ के बुढ़िया घरे घर छुआरी जगह जनाना मन ठिन ले जाए और कहे, ले आयो मोर नाती के तनी दूध पिया देव, भूखे मुरुक कांदत है। अब देखू, ई बुढ़िया जे है, इकर नानी जे है, का करलक कि दूधक जो छौआ, कहे के माने ये है कि जे छौआ है दूध के चलते कांदत है, कर माय नहीं खे, तो जे घर जनाना मना है, जेकर छोट छौआ है, अपन छौआ मन के जो दूध पियाथे, उकरे घर ले गेलक अपन छौआ के और कहत है, ले आइयो, ले मोर नाती भी दूध पिए खोजते। कहे के माने दूध के पियाए दे, ई भूखे का होते कांदत है। का इकर माय तो मर जाए रहे, जन्म देते सिराए जाए रहे, तो दूध कटू हो गेलक, तो इके दूध पियाए के लिए जे मने कहू छुआरी माय रहे, सेकर घरे लेके इकर नानी जाए रहे। बात नहीं उठाए पारले खन जनी मन तनी कन छौआ के छाती धरुआए दिलें। मंगनी दूध में की छौआ पोसाई? भूखे चेहरे रे चेहरे कांते खन बुढ़िया लपसी बनाए देवे और उकेहे दे उठे, दे के उठे। कहत है बात तो कोई नहीं उठाए पारत रहे छुआरी माय मन, तो अपन छाती के दूध के का करत रहे? पियाए देत रहे तनी सुन। और फिर का होला कि आखिर मांग मांग के कितनो दूध केवल पियाले छुआ नहीं न पोसाई। तो यहाँ यह बात है कि मंगनी के दूध, कहे के माने दूसरों के मांग चाहे के दूध छुआ के पियाए के लिए कहत रहे, तो केते कोई पियाई दी? नहीं पियाबे। अपन छुआ के भी तो पियाई खाए। मुद्दा देखू, यह कहते कहते भूखे को चेहरा मुखा माने बढ़ जात रहे, तो कहे के माने कांदे लागत रहे, तो बुढ़िया भी सोचत रहे, अफसोस करत रहे, का करब? तो देखू, लपसी बनाए के दूध लखेर होई कोई चीज उके बनाए के उके का करत रहे? पियाय देत रहे। मंगरू कोनो तय ढेनढेनहा ले छगरी चरवाहा होलक कि नहीं और बुढ़िया हूँ सिराय गेलक। कहते मंगरू ढंढनाय के छोटे रहे, बाहर रहे, मुदा छगरी चराय के होय रहे। सेहे बेरा एकर नानी जे बुढ़िया रहे, वो भी सिराय गेलक। कहे के माने वो बुढ़िया गो भी मोर गेलक। केकर बुढ़िया रहे, के रहे? तो मंगरू कर नानी रहे, वो भी मोर गेलक। मंगरू कर बाचल दुनिया के अंधार हो गेलक। अब जे दुनिया ओकर, कहे के जे संसार ओकर नानी से जुड़ल रहे, बाचल रहे, वो भी अब का होलक? सिराय गेलक। टूरा छुआ माय ना बाप, ना हेठे जैर ना ऊपरे बकला। कहत है ना माँ बाप है, माय बाप है, ना ऊपरे कोई, ना पीछ पाछे, आगे पीछ पाछे कोई न खे। के है? कोई न खे। कर जेकर तेकर वहारी पिंजरा लाइल बैठ चले मंगरू। कहते आई इकर दूरा का उकर दरा को उकर छपरी में इसने बैठ के जात रहे, बितात रहे। मार पनियत क्यों दे देले तो दे देले। खाए माने मार पानी कोई दे देते रहे तो पी लेते रहे। खाए पी के बेरा इके देखते हैं, दूरा के ढापे नियर गवैया करे लागल। अब गाँव वाला भी का करत रहे? जिसे देखते है कि मंगरू ओने से आवत जाते, अपन दूरा के, कहे के दरवाजा के ढाइप देते रहे। मंगरू देव मन ओदार कर पिंडा में ढल गल रहे। मंगरू के कर दूरा में ढल गल रहे? तो देवमन ओहदार कर पीड़ा में या पिंडा में। घर कर देखो, सब कर गांव घर में देखो, बाहरे घर का दरवा दूरा कर बाहरे देखो, पिंडा बनाए देवे ना, वह पिंडा में मंगरू का रहे? ढलगल रहे, ढलंग रहे, कहे माने सुतल रहे। पेट पोटा लटकल, रंग बरन हूँ हेराल। कहते पेट पोटा लटक जा रहे, भूख से खाइयो नहीं रहे तो मुंह लटकल रहे, हेराए जा रहे। ओदार मंगरू के हकाए के कहले, "अरे छोड़ा, कतई ढपंग चलबे?" मंगरू के बोलालक? ओदार बोलालक, देवमन ओदार बोलालक। कहले, "अरे छोड़ा, हेने आओ, केते तो रात दिन ढपंग बोलबे? जा, हमरे छगरी मन के चराओ।" कहते, "जा, अब तो का कर, मोर छगरी मन के चराओ। आज कलवा से हिन्हे खाबे।" आज कलवा से का होई? तो हिन्हे खाबे। से कहलक, "हाँ, कोनो लेन देन नहीं होई, पेट भाताय में रहबे।" कहते, तोके कलवा हिने से खाई के लेन देन कोनो नहीं होई, खाली भात, पेट भरे के लिए भात मिली, सेकरे से तोके रहे के होई। हर कोड़ी करे तो पारबे नहीं, चरवाही तो कर सकिस ला नहीं। इसने कहलक। अब देखू, अंधराव खोजे दूगो आँख। अंधरा भी का खोजे? तो कोनो आसरा खोजते। दूगो आँख कहे माने कि आसरा खोजला। जे भी चाहेला कि कोई मुके आसरा मिल जाए। यहाँ मंगरू के एगो आसरा मिल जाए रहे। मंगरू खुश हो गेलक। मंगरू का होला? खुश हो गेलक। कुशल खुश भर के उ का कहलक, पेट भात तो मिले। कहते खुश, भूख लागे। कहते भूखल तो ठीके है, भूखल जे रहे ओके कम से कम का होई, पेट भाता तो मिली, ऐसन उ सोचत है। ने भय रोजगार के मांगत है? कहते भय रोजगार के मांगत है? कोई तो नहीं मांगत है, पेट भात तो मांगत है। मंगरू कहलक, "चरामू मालिक, हरो जोते पारमू।" कहते, चराए तो देमू मालिक, मुदा का होई, मैं हरो जोत देमू। खेतियो बारू करे के का करेगा? हरो जोते होई तो हरो जोत देमू कहत है। देखू आगे का होत है। कटिक ठहर के फिर कहलक मंगरू। कटिक के मने थोड़ा सा रुक लेलक, फिर मंगरू कहते, का कहते? "काल्हे से कोनो नहीं खाए हूँ, ठीको मन नहीं करत है। भीतरे माय साहेब मन से कोनो मिल जातक तो।" डर डर कहत है, ठहर लेलक कि काल्हि से कोनो नहीं खाए हूँ, मन ठीक नहीं लागत है। अगर माय साहब मने रौर घर में माय साहब मने हाय, अगर कोनो मिल जाता खाए के लिए तो ठीक लागतक, इसन कहते। के कहते? मंगरू कहते। के कहते? तो द्विमन ओहदार के कहते। मंगरू कर ई कल्पे ओहदार के बेस नहीं लागलक। अब बेस तो नहीं लागत है ओदार के, मुदा करी तो का है? लेकिन मुदा देखू, होशियार रहे ओदार। का कहत है से देखू। कहले, "एखन अंधारे का बासी और पनियत रे?" कहते, एखन अंधारे का मिली तो के? बासी पानी है मिली एखन। कमाए के आबे तब जुन कलवा मिली। कहते, कमाए के आबे तब नहीं कलवा मिली खाए के लिए, दिसने मिली। पसंद है तो जा, छगरी के छोड़ के लेगाओ और नहीं तो आप अंगना में भात छिटले ढेर कौआ उतरबै। अब कहत है कि छगरी के का कर, ले जा, चराए के लिए ले जा, नहीं तो अगर नहीं लेगबे तो ना ले जा। अगर इसने अगर बुलाए देमू या भात खाए के लिए कोनो छीट देमू, कहे के माने तो ढेरे कौआ मनाए जाने खाए के लिए। से लखे अगर कोई को कह देमू छगरी चराए के लिए तो बहुते छुआ आए जावे। देखो, ई जे पंक्ति आहे रोड मन के, एखन अंधारे का बासी पनियत रे, कमाए के आबे तो जून कलवा मिली, पसंद आहे तो छगरी के छोड़ के ले गाओ और नहीं तो अंगना में भात छिटले ढेर कौआ उतरबाए। ई जे पंक्ति आहे रोल मन के, इके रोल मने। अंडरलाइन करके रख लो, रोर मन के परीक्षा में पूछल जाए सकेला। मुदा देखू, रोर मन के परीक्षा कर जे एखन संभावित तारीख आहे, ये 16-17 दिसंबर 2023 आहे। मुदा एखनो तक संभावित है, कोनो निश्चित नहीं करल जाए कि यह तारीख में रोर मन के परीक्षा है। मुदा रोर मन के यह तारीख के मान के रोर मन के तैयारी अपन करे का है। तो चलू, आगे देखत ही हमरे मने। देवमन ओहदार बड़ा चंट आदमी रहे, बहुत सियाना आदमी रहे। के रहे? देवमन ओहदार। मंगरू इनकर चरवाही करे के लागलक और वो मंगरू कर बाप और नानी कर दोन डांड कर पर्चा मन के सरियाए लागल है। कहते बहुते चंट रहे। कहते मंगरू चरवाहा करे के काम में अपन लागल रहे और इकर बाप और इकर नानी कर जे खेत मने रहे, से कागज पत्र बनवाए के का करलक, अपन हिसाब बैठाए देलक। यानी कहे के माने कागज पत्र बनाए के हड़पे के वाला काम कर लेलक। मंगरू के तो अपन मायो बापो माय कर याद नहीं रहे। आ मंगरू का के याद रही? बाप हार तो ओकर जन्म से 2 महीना पहले मर रहे आ माय हार के जन्म देते हैं मर गेलक। तो का के जानी कौन माय बाप के हाल के? उ मना खेत बाड़ी कर अंदाज उके कहाँ से मिले? उनके खेत बाड़ी केते रहे, का रहे, से कोनो तो पता नहीं लागी कि। मुदा गवैया मन गोठियाए, मंगरू कर माय बाप कर नुकसान हो गेल बाद इकर नानी हारी के पोसलक। अब गांव मन में जो आदमी मन रहे ना, से मने आपस में बतियात रहे, गोठियात रहे कि मंगरू कर का होलक कि बाप का नुकसान बादे और माय के नुकसान बादे के पोसलक? तो इकर नानी हर पोइस रहे। के पोइस रहे? तो मंगरू के पोइस रहे। देवमन ओदार मंगरू कर बाप और नानी कर नाव से फर्जी हुकुमनामा बनवाए तले धीरे धीरे कर्मचारी मन के मिलाए के और सीओ ऑफिस में खर्चा बर्चा कर के रसीद पत्र हूँ कटवाए लागल। ई बातक तनिको धमक गवैया मन के नी लागलक। मंगरू कर जाने कर तो खैर सवाले नहीं रहे। कहत है गाँव मन गवैया मन अइसन गोठियात रहे, बतियात रहे कि देवमन ओहदार का कलक, मंगरू कर बाप और नानी कर नाव से फर्जी, कहे के माने एगो डुप्लीकेट अंग्रेजी में कहू तो, हुकुमनामा बनवाए लेलें आ धीरे धीरे कर्मचारी मन के, सीओ मन के खियाए पियाए दिले, खर्चा बत्तर कर लेलें, तो रसीद पत्र सब बनवाए लेलें। ई बात के तो मंगरू कर पतो नहीं चला। का का पता चली? ओके जानके नहीं दिला, तो ओके जानबो तक तू करबो का कर तक तो ओके पते नहीं चलक देला। मंगरू अब बेस सौंगिया हो जाए रहे। कहे के माने मंगरू बड़ बाई जाए रहे, काम करे के लायक हो जाए रहे। बखरी कर हर कोड़ी, खेती बाड़ी सोभे संभराए लागल। कहत है अब ओकर सब हर कोड़ी, खेती बाड़ी जो काम करत रहे, सबके कर लेते रहे, सबके संभराए लेते रहे। जमन ओदार उकर ले जोड़ी इहूँ जुमाए दिला। अब कहते हो अब बड़ बाढ़ जा रहे, तो देवमन ओदार का करे के जोड़ी जुमाए ली कर, कहे के माने एकर बिहा कर देला। अब देखू, दुयो बेकैत हिने कमाए और खाए। कहते दोनों बेकैत, यानी कहल जाए तो मंगरू आ मंगरू के जनाना बिहा तो करिए देलक, दोनों कमाए, दोनों नरदंग खाए। भय रोजगार कर तो हिसाब खोजले तले ओदार कहे। अभी मन रोजगार के हिसाब कर खोजत है, तो ओदार का कहते? देखू, यो पंक्ति के रोल मने अंडरलाइन कर लो। एखन तोहरे कमावा खावा रोजगार करे आइयो में तोहरे ले दोइन डाँड़ कीन देमू। कहते एखन तोहरे मने कमावा खावा नहीं, रोजगार करे के बाद तो तोहरे मन के दोइन डाँड़ किनिए देमू, का चिंता करत है, ऐसन कहत होई। बारी ने पिछुआर में कोनो जो दूगो कोठरियो गिराए देमू तोहरे के रहे के ले। एखन ले हले तोहरे हाथ में कोनो रही का? कहते कि बारी दने दुगो का होई, कोठरी रोड मन तोहरे मन ने बनाए दो, हुए रहबा। एखन अगर कर दूँ, तोहरे मन के हाथ में टिकी रही? कोनो कोनो नहीं रही। एक दिन मंगरू डाड़ी दोइन में हर जोतत रहे। सवाल पूछल जा सकेला, मंगरू कौन दोइन में हर जोतत रहे? तो डाड़ी दोइन में, डाढ़ जे रहे वहाँ का करत रही, खेत के जोतत रहे। से खन बिहाने गोटे कर्मचारी नक्शा और खतियान के देखते मिलाते धीरे धीरे डाड़ी दोइन कर धसना में आए के ठाड़ होलक और मंगरू पूछलक, ई बड़ बड़ डावरमन केकर है के बाबू? अब कहत है विषय खन जे बेरा मंगरू काम करत रहे, कहू कि डाड़ी के दोइन में जोतत रहे, हर जोतत रहे, से बेरा बिहाने बिहान गोटे कर्मचारी नक्शा और खतियान मन के मिलाते मिलाते, जोड़ते, जमीन कर नमरी मन होय ना नी, तू के मिलाते मिलाते पहुंच गेलक धसना ठान। कोन ठन? जे खनी या जे बेरा कहू मंगरू हर जोतत रहे। ठाड़ होलक और मंगरू के पूछलक, ई बड़ बड़ ड्राइवर मन केकर है के? बड़ बड़ खेत मन जे रहे, पूछत है केकर है के? तो मंगरू के कोनो जानकारी रही तबे नहीं बताई, कोनो तो जानकारी नहीं रहे। देवमन ओदार कर हके हुजूर। उ का कहते? देवमन ओदार कर हके हुजूर, मैं तो उनकर धांगर हको। मंगरू कहला, मंगरू कहते, मैं तो उनकर धांगर हको, नौकर हको, ये तो सब उकरे जमीन हके। कर्मचारी खतियान के देखते कहला, कर्मचारी खतियान के देख रहा, सरकारी कर्मचारी रहे, वो देखत है खतियान के तो कहत है, देवमन ओदार कर हके। वो भी सवाल करते, देवमन ओदार कर हके के? ऐसा सवाल करत है, कर्मचारी करत है। हिया टेटगू भगत और लैटू भगत लिखे। कहत हिया तो टेटगू भगत और लैटू भगत नाम लिखत है, तो कैसे ओदार कर हो जाए? अब बात की देखो, एवं बड़ बाइट जाए मंगरू तो समझबे घरी। वो जानत है कि मोर माँ बाप के का नाम रहे से, तो जानिए जाए बड़ बाइट हुई। तो सोहराय बूढ़ा धसनाए भीरे और गंधिया के कियारी जोतत रहे। कहते सोहराय जब बूढ़ा रहे, कहते लैटू बूढ़ा रहे, धसना में का करत रहे? क्यारी काट काट के करके जोतत रहे। कर्मचारी के कहलक, हुजूर, ई ड्राइवर मन सच है लटुए बूढ़ा करे के? अब कहत है, सचे सचे बताओ, ई लटुए बूढ़ा करे के ई सब जमीन? कहते उ परती जमीन के कोड़ कोड़ के खेत बनाए रहे। कहते उ परती जमीन के कोड़ कोड़ खेत बनाए रहे, सब जमीन उकरे है के? नापू उकरे नाव से होए रहे। कहते नापू तो उकरे नाम से होए रहे, तो उकरे जमीन होई नी। बूढ़ा नुकसान होवल पाछे उकर बेटा हर खेती करत रहे। कहते उ बताथे, कर्मचारी बताथे कि बूढ़ा के जे घनी मर गेलक, सिराय गेलक, ओकर बाद उकर बेटा, कहे के माने टेंडगू भगत, का करत रहे? खेती बाड़ी करत रहे, जोतत रहे हर। टेंडगू मंगरू कर बाप रहे। अब मंगरू कर बाप के का नाम रहे? तो टेंडगू रहे, है नी? टेंडगू। मंगरू कर जन्मे 2 महीना पहले टेंडगू मोर गेलक। अब मंगरू के जन्म जी के चर्चा हमरा मन पहले करे कि मंगरू का होला कि आपन, कहे के माने मंगरू के जन्म से पहले उकर बाप का हो रे? मर जा रहे, सिराय जा रहे। मंगरू जन्मलक, उकर आयो वो सिराय गेलक। कहे के माने मंगरू जन्मलक तो उकर माय भी का होला? उकर आयो भी मर जा रहे, सिराय गेलक। कोनो तरीकर नानी हार इके पोइस के खड़ा करलक ने बिल्कुल थोड़े दिन आगे होय ओ नुकसान हो गेलक। कहते इकर नानी के पोइस बढ़ालक, मुदा थोड़े दिन होलक कि ओकर नानियो सिराय गेलक। कहे के माने ओकर नानियो का होलक? मर गेलक। केकर नानी मर गेलक? मंगरू कर। मंगरू छोटे है उम्र से ओहदार मनक चरवाही करते आवत अब संज्ञा होला। कहते मंगरू छोटे बेटा से ओदार हियाँ काम करते रहे, अब तो बढ़ गेलक, संज्ञा हो गेलक, काम करे के लायक हो गेलक। ओदार इकर बियाही कर दे रहे डीपा टोली कर एगो टूरा छोड़ी से। अब ओदार जे रहे, कौन ओहदार रहे? तो देवमन ओदार रहे, जे टूरा छोड़ी से डीपा टोली कर रहे, सेकर से ही का करलक? कर बियाह कर दे रहे। अब मंगरू कर सब दोइन डांड के ओहदारे करेल भीतर आयल। अब कहते ओदार का करत रहे? मंगरू कर जेते खेत डांड रहे, सब खेती बाड़ी गोहे करवात रहे और करत रहे और वो सबके भीतरात रहे। ई बूढ़ा कर बात से कर्मचारी के बातक और भेटालक। तो बूढ़ा मन जे ओकर गांव बतियात रहे, मुदा कर्मचारियो है बात के कहलक और सब बात दोनों बराबर हो गेलक, तो उ समझ गेलक बात का है। ओदार कर बनाल जाली हुकुमनामा के उ आइज नहीं मान के उकर ऊपरे सीओ साहेब ठिन केस कर देलक। अब का कहत है? ओदार कर ये बनाल हुकुमनामा रहे, जाली रहे, उके लेके का करलक? उके मानलक, काहे कि गलती रहे, उ फर्जी रहे, ठकवा रहे कहूँ। उकर ऊपरे, कहे के मने देव मन ओहदार के ऊपरे का करलक? उ सीओ जगह चल गेलक और केस कर देलक। देवमन ओहदार के अब बुझाए लागलक कि अब देवमन ओहदार के बुझात है का फर्जी काम कर रहे नहीं, तब ओके बुझायो लागलक। देखो, इहो लाइन के रौरे मने अंडरलाइन कर लो। यदि एखनो मंगरू हिया रही होल तो कागज पत्र जाली हगबे करे, असली दावेदार भी खड़ा हो जाए। अब क्यों मुकदमा में हम, कहे के माने केस मुकदमा में तो हम नहीं पारब से नहीं। अब इके कोनो उपाय से ने बझाए के गांव में नहीं रहे के देख चाहिए। रही बांस न बाजी बांसुरी। अब बोहदार कर अपन चंट दिमाग चले शुरू हो गेलक। उ कहत है, यदि अखनो मंगरू हिया रही और कागज पत्र तो जाली आवे घरे और असली हकदार ई खड़ा हो जाए, तो केस मुकदमा होई तो जीतिए जाए, वो तो है जमू। अब इकर ले कोनो उपाय सोचे कोई। अब उपाय का सोचे कोई? तो कोनो तो इके यहाँ से का करे कोई? बझाए ले कोई कोनो बात में और गांव से के भगवाए दे कोई। और ऐसा नहीं करा तो दिक्कत आए। चले ऐसा काम करे है कि बांस कहते रही बांस ना बाजे बसुरी। जब आदमी नहीं रही तो फिर ओकर खोजवैया के रही? तो मुदे नहीं रहे, मुदे खत्म कर देना है, तो मुदा उठबे नहीं करी। से लके यहाँ सोचत है ओहदार। अब देखो आगे। सोचल मुताबिक देवमन रात के पिछुआर बटक भीत के फोरवाए दिलाए और धान चाउर के ओहे लाइल छिती रीति छिती होल नियर छिटवाए दिलाए। कहते रात के वो सोचल नियर पूरा के सोच लेला कैसे करे का है। रात के बेरा का अपन पिछुआरे घर बटे दीवार के फोड़वा देलक, धान चाउर के छिटवाए देलक, चाहे छितराए देलक। हरका बक्सा के तनी दूर में लेगवाए के फेंक दिला। हरका बक्सा रहे, ओकरो लेके फेंकवाए देलक। मंगरू मन रहत रहे से घरे दुई गो नावा लुगा और रेचकी पैसों के छिटवाए देलक। कहते हैं मंगरू जहाँ सुतत रहे ओकर आगे जगह लेके का करत है कि लुगा और पैसा रेचकी मन यो के छिटवाए दे है। और सब कारा धारा होवर बाद न जो पछाते हैं उ गुहार करे के लागला कि मोर घरे सेंधमारी हो गेलक। अब देखो, जाल बिछाए लेलक ओहदार बाबू और का करलक, सब जाल के बिछाए लेलक। अब बिहाने जैसन होते लागलक कहते फिर जाते कहते, यानी बिहाने बिहान होते है उ चिल्लाए लागलक, गोहार लगाए लागलक, माने चिल्लाए लागलक और सबके बुलाए लागलक, हकाए लागलक कि देखा, हमर घरे सेंधमारी हो गेलक, मोर घरे चोरी हो गेलक कहते। थाना में और चोर मन संगे मंगरुओं का नाम देल गेलक। थाना में का करल गेलक और चोर मन के नाम देलक, मुद्दा ओकर में मंगरुओं के नाम के जोड़ देवल गेलक, दे देल गेलक। इकर साय गोटी से ई चोरी होलक, ई बात के बड़ा सफाई से पेश कर देल गेलक। अब कहते मंगरुए ले रहे मेन चोर, इकरे साय गोटी इकरे से लेके सब चोरी होलक, इसन बात के थाना में का करलक, साबित कर देवल गेलक। कोर्ट में यहाँ तो सफाई देवल गेलक। कहत है दरोगा आलक तो मंगरू और दुई चार झन के सब सरिया के पीटलक और थाना ले गेलक। अब दरोगा आलक, सब के पकड़लक, देह पीटलक, सरिया के मंगरुओं के ले गेलक। देवन मंगरू के जनियो छुआ के बखरी से निकलाए दिलाए। अब वो जो बस्ती में जहाँ रखरी में रहत रहे, हुओं से ओकर जनी छुआ के निकलाए दिलक। गवैया मन मंगरू के थाना से छोड़ाला और भिनसरे मंगरू अपन जनी छुआ के लेके भोटांग डहर धरलक। कहते गवैया मन गांव कर जे रहे, माया दया लाई केलक तो मंगरू के का करलक, थाना से छोड़ाए दिलाए। अब छोड़ाए दिलक तो मंगरू का करला, अपन जनाना हुसरीज रहे आ छुआ तीन गो रहे से के धरलक आ सीधे डांग डुरुंग का करलक, भोटांग डहर चल देलक। इकर बिना अब कोनो ठाव बाचल नहीं रहे ओकर से। अब इकर सिवाय ओकर जगह कोनो बाचले नहीं रहे, कोनो उपायो नहीं ओके सूझत रहे। तो साथी मन, ई है के रौर मन कर पंचम साहू भट्ट ले लिखल कांटी कहानी संग्रह में भोटांग डहर। तो इसने मजेदार कहानी कर देखू, इनकर सवालों मन के देखब और इकर उत्तरों के हमरे मने देखब। तो चलू, पंचम साहू भट्ट ले लिखल भोटांग डहर कहानी कर सवाल और कर जवाब, कहे के माने ओकर उत्तर के देखत ही हमरे मने। तो देखू, ये सवाल मना है, इस 24 को सवाल माने होई। मुद्दा देखू, सवाल का कहल जाते है, भोटांग डहर शीर्षके है भोटांग डहर। तो लिखोइया जिसन की हम चर्चा करी रहे पंचम साहू के। पहिल सवाल देखो, भोटांग डहर शीर्षक नागपुरी कहानी कौन कहानी संग्रह से लेवल जाए है? कहत है कि भोटांग डहर शीर्षक नागपुरी कहानी कौन कहानी संग्रह से लिया गया है या लेवल जाए है? तो कांटी का उत्तर का है, कांटी कहानी संग्रह से लेवल जाए। दूसरा सवाल देखो, भोटांग डहर शीर्षक कहानी का लिखोइया के है? अब पूछत है कि भोटांग डहर जिस शीर्षक कहानी से लिखा गया, उसके लिखने वाला कौन है? तो लिखे वाला के है के पंचम साहू। उत्तर का है, पंचम साहू। तीसरा सवाल देखो, भोटांग डहर शीर्षक कहानी में कौन महीना कर चर्चा करल जाए? सवाल पूछल जाए सकेला रोर मन से कि भोटांग डहर शीर्षक जो कहानी है, वो कहानी में कौन महीना कर चर्चा करल जाए है, बताल जाए है? तो देखो, माघ महीना। कौन महीना? माघ महीना कर। उत्तर है माघ महीना। चौथा सवाल देखो, भोटांग डहर शीर्षक कहानी में के मन भिनसरे डरंग डुरुंग जात रहे? कहते भोटांग डहर शीर्षक कहानी में बिहाने बिहान डरंग डुरुंग डोरियाते के मन जात रहे डहर में? तो देखो, उत्तर का है, मंगरू, हुसरी और उमनक तीन गो छौआ। का है? मंगरू है, उकर जनाना हुसरी है और उमनक तीनों छौआ जाए डरंग डुरुंग सीधे डहर में जलत रहे। उत्तर ये है वही। पांचवा सवाल देखो, मंगरू कर बिहा केकर से होए रहे और उ कौन टोला कर रहे? मंगरू कर जे छोड़ी से बिहा होए रहे, टूरा छोड़ी से कहल जाए या टूरी छोड़ी से होए रहे, तो छोड़ी कर का नाम रहे और कहाँ कर या कौन टोला कर रहे कोला रहे? तो देखू, हुसरी से होए रहे, हुसरी नाम कर टूरी छोड़ी से होए रहे और वो डीपा टोली में रहत रहे। कहाँ कर रहे हो? डीपा टोली कर रहे कोला रहे। छठा सवाल देखो, हुसरी मूड़ में का। बोई के जात रहे। अब कहे के माने हुसरी जब होटांग डहर जात रहे तो अपन मुड़ में का के बोई के जात रहे? तो उत्तर का है? गोटेक फाटल पटिया में मेहरल मोटा के। का होए रहे? गोटेक फाटल पटिया में लपेट दे में मेहरल सब कपड़ा मन के कहू सब के मोटा बांध दे और सीधे मुड़ में बोई के जात है। 7वां सवाल देखो, भोटांग डहर शीर्षक कहानी में मंगरू केकर घरक धांगर रहे? अब भोटांग जे है डहर शीर्षक कहानी है, उकर में मंगरू केकर घरे धांगर काम करत रहे, नौकर कर काम करत रहे? तो उत्तर का होई? देमन ओहदार। देमन ओहदार घरे उ धांगर कर काम करत रहे। आठवां सवाल देखो, भोटांग डहर शीर्षक कहानी में मंगरू कर बाप कर का नाव रहे? सवाल पूछत है, भोटांग डहर शीर्षक कहानी है, उकर में मंगरू कर बाप का का नाम रहे? का नाम रहे? का नाम रहे? टेंटगू भगत। का रहे? टेंटगू भगत उकर नाम रहे। सवाल कर जवाब वो है भाई। अगला सवाल देखो, भोटांग डहर कहानी में मंगरू कर दादा कर का नाम बताल जाए? का नाम बताल जाए के दादा का? घुमाए के पूछे डायरेक्ट, एक बार की डायरेक्ट दादा नहीं कहे, लेकिन रोर मन के कहानी पढ़ब तो कर संदर्भ के देखब तो दादा आवी। तो ओकर दादा का नाम रहे लैटू भगत वल्द। कहते टेटंगू भगत वल्द लैटू भगत, इसने लिखल रहे खतियान में, तो लैटू भगत हो जाए उत्तर। 10वां सवाल देखो, मंगरू कर जन्मे से केते महीना पहले ओकर बाप मर जाए रहे? हमरे में चर्चा करी कहानी में, मंगरू कर जन्म से केते पहले ओकर बाप मर जाए रहे? उत्तर का है? 2 महीना। मंगरू के जन्म से 2 महीना पहले ओकर बाप सिराय जाए रहे, मर जाए रहे। अगला सवाल देखो, मंगरू जन्मलक ओकर बादे तुरते के हाथ सिराय गेलक? आ मंगरू के जन्म देखे तुरते के मर जाए रहे? तो मंगरू के ओकर माय जन्म देलक और तुरते सिराय गेलक। तो का होलक? मंगरू कर माय जन्म देलक और उ सिराय गेलक। उत्तर का है? My कर, मंगरू कर my. 12 सवाल देखो, मंगरू केकर my के या मंगरू केर my के सिराल बादे उकर पालन पोषण के कर रहे? कहते मंगरू के जब my सिराय जा रहे, मर जा रहे, उकर बाद मंगरू के पालक पोषण कर काम के कर रहे? तो उत्तर काहू? कर नानी। कहे के माने मंगरू कर नानी। अगला सवाल देखो, 13 नंबर, भोटांग डहर शीर्षक कहानी में मंगरू केकर पिंडा में ढलई रहे? कहते भोटांग डहर शीर्षक नागपुरी कहानी आए है, उकर में मंगरू केकर पिंडा में ढलई रहे? कहे के माने सुतल रहे। तो देवमन ओहदार कर पिंडा में। अगला सवाल देखो, 14 नंबर, देवमन ओहदार मंगरू के का काम दे रहे हैं? अब जे है देवमन ओहदार रहे, वो मंगरू के का काम दे रहे? तो छुआ रहे से बेटा, का काम दे रहे? छगरी मन के चराई के काम। उत्तर का होय? छगरी मन के चराई कर काम। अगला सवाल देखो, मंगरू केर बाप और नानी केर खेती मन के फर्जी हुकुमनामा बनवाए के ढाई ले रहे? अब कहत है कि भोटांग डहर शीर्षक कहानी में मंगरू कर जे खेती, नाना बाप कर ओकर नानी कर जे खेती मन रहे, उके के फर्जी या गलत तरीका से कहू कागज पत्र बनवाए लेला, हुकुमनामा बनवाए के हड़प ले रहे? तो देवमन ओहदार रहे। के रहे? देवमन ओहदार। उत्तर वह हो। 16 सवाल देखो, भोटांग डहर शीर्षक कहानी में मंगरू के बिहा के करवाए रहे? अब मंगरू के हम जानत थी कि भोटांग डहर शीर्षक कहानी में पढ़ी कि मंगरू के बिहा के करवाए रहे। तो देखो, उत्तर का होई? देवमन ओहदार। देवमन ओहदार एक ठो टूरा छोड़ी रहे। कहाँ का? डीपा टोली कर। ओकर जेकर नाम हुसरी रहे, ओकरे से वो बिहा करवाए रहे। अगला सवाल देखो, मंगरू कैसन दोइन के जोतत रहे? मंगरू कैसन, कौन रखे दोइन के जोतत रहे? तो डाड़ी दोइन रहे। का दोइन रहे? डाड़ी दोइन। ध्यान रखो, सवाल पूछल जा सकेला। अगला सवाल देखो, 18 नंबर, मंगरू जे बेरा डाड़ी दोइन जोतत रहे से बेरा कौन नक्शा खतियान मिलाते आए रहे? अब कहते कि मंगरू जे बेरा डाड़ी दोइन के जोतत रहे से बेरा नक्शा और खतियान लेके मिलाते के वहाँ धसना जगह पहुंच रहे? कहे के माने मंगरू जगह। तो कर्मचारी। के रहे? कर्मचारी। उत्तर वह होई। 19 सवाल देखो, कर्मचारी खतियान के दई के डाड़ी दोइन केकर हके मंगरू के बतालक? अब कहते कर्मचारी खतियान के देखलक आ डाड़ी दोइन केकर है, सेकर विषय में मंगरू के बताए रहे। तो केकर रहे वो दोइन या डाढ़ केकर रहे? तो टेंडगू भगत वल लैटू भगत। उत्तर का होय? टेंडगू भगत वल लैटू भगत कर। अगला सवाल देखो, 20 नंबर, मंगरू देवमन ओधार ऊपरे केकर ठन केस कर रहे? अब देखो, मंगरू देवमन ओधार के ऊपरे केकर जगह जाए के या केकर ठन जाए के केस कर रहे? तो सीओ ठन जाए के केस कर रहे। अगला सवाल देखो। दुमन ओदार मंगरू ऊपरे का कर आरोप लगाए के थाना में पकड़वाए दे रहे। अब देवमन ओदार जे है, मंगरू ऊपरे कौन ऐसा आरोप लगाला और ओके थाना में पकड़वाए दिला? तो सेंधमारी करे कर, सेंधमारी कहे के चोरी कर आरोप में उनके का होला, थाना से पकड़वाए रहे। अगला सवाल देखो, मंगरू के थाना से के मन छुड़वाए रहे? मंगरू के भोटांग डर शीर्षक कहानी में देखो, मंगरू के थाना से क्या छुड़वाए रहे? तो गवैया मन छुड़वाए रहे, के मने गांव कर जो और आदमी मन रहे, से मन के छुड़वाए रहे। थाना से छूटल बादे मंगरू अपन जनी छुआ के लेके कहाँ चल गेलक? थाना से छूटलक, ओकर बाद मंगरू अपन जनी छुआ के लेके कहाँ चल जाए रहे? तो हमरे मने देखी, कहाँ गेलक? तो भोटांग डहर चल जाए रहे। कहाँ? भोटांग डहर जात रहे। डाड़ंग डुड़ंग और छुआ मन के सबको लेते जात रहे। तो साथी मन, ई है के रोर मनकर नागपुरी सीजीएल बेले जे शिष्ट कथा है, नागपुरी आधुनिक कहानी, सेकर में ऐसन मजेदार कहानी जे पंचम साहू बट लिखल आहे, वो है के भोटांग डहर। तो साथी मन, वीडियो रोर के कैसन लागी, रोरे मने कमेंट जरूर करब और दोसर दोसर मन के वीडियो के शेयरो करब। आ इहो नहीं, रोरे मने इके लाइक भी करब और सब्सक्राइब जरूर करब। सब्सक्राइब करब तो ऐसा वीडियो रोर मन पहुंचते रही। चलो साथी मन, तब तक ले झारखंडी जोहार।